भजन को बीजी कोई चर्चा अगर मन में करता है, बे चार जणा मूं देखी रह्यो हूँ, गोरे मन में भी फोन आता है तो फोन आवा बंद था, जो बात तो ठा। पण एक चीज कहूं, 5 वर्ष जेणे गद्दारी पार्टी हाथे करी है, जेणे पार्टी रा पेट माथे लात मारी है, जे पार्टी ने मां कहीने लात मारवा रो काम कर्यो है, वोरे हाथे पार्टी, वोरे कांग्रेस जेड़ो व्यवहार करछे, वोरे हाथे एवो व्यवहार रहसे, आ पार्टी बंधावली। और विधानसभा में आपणा एमएलए साहब कहूं के भैंस में खिल्ली नहीं लगती है। ले, कोक तो शर्म राखो, खिल्ली ने छोड़ो, पहला के बात तो करो, चोरी की बात करो मारा भाई। खिल्ली नहीं लगती, खिल्ली रे नहीं यार, कौन लागे वळगे? तो एवा जे झूठ रो मशीन है, लोग जी याथी भी बची ने आपणे रेवो पड़से। और एक निवेदन करूं ने, आज मूं भारतीय जनता पार्टी रा कार्यकर्ता रे वश में निवेदन करूं, जे भी हाचो री जनता रा कार्य है, वो कार्य ने करावा रे वास्ते भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता पदाधिकारी सक्षम है, काम करावी देसे। वो कहने लालच जी है, वो लालच बुरी बला है। वो लालच रे मां जे आदमी पड़्यो है, एक बीजा कूटा छे, एक रे ओटां रो ठेको लेवो है, एक रे ओटां रो ठेको लेवो है, बे हम आवे बेटो ठेको करे लेवो। और भाजपा रो ईमानदार कार्यकर्ता जे है, उरे कोई ठेको नहीं लेवो है, वो ईमानदार कार्यकर्ता रे कार्यकर्ता रो काम करवा आ गर्व रो विषय है। किसान री कौन तकलीफ है, वह तकलीफ ने लोकसभा रे मां राखवा रे वास्ते, वह तकलीफ थी लोकसभा में जे विकास री योजना है, वह योजना ने लावी ने जमीनी स्तर माथे राखवा रे वास्ते आपे जे कार्य कर्यो, यारे पहला रो भी एक मूं कार्य आपने याद देवराऊं, जेरे कारण लोबाराम जी कृषि मंत्रालय जे ओटा रो है, ओटा रा जे ज्वाइंट सेक्रेटरी है, लोबाराम जी ने ओळखे वगर एमपी बण्या भी, आ भी मूं थाने केवा चाहूं। लोबाराम जी रो जे प्रकरण हेड़ी रियो है, आईएएस है प्रियरंजन जी, मूं बात करतो जर मने केता, मने के साहब वो लोबाराम जी वाला प्रकरण मेरे को याद है। मूं मने मळ्यो वो ने, मैं वो ने कीधु भाई तो लोबाराम जी एमपी बणी मने આવી રહ્યા है, હવે थने बराबर पकड़શે भाई। આજે खुशी री बात है कि आ सब जणा मळी अने आपरी मेहनत रंग लायो। या मेहनत रा रंग में मूं लोबाराम जी ने और इयों ने भी निवेदन करूं, जे परिवार है या परिवार ने हंभाळी ने राखवा री संपूर्ण जिम्मेदारी हवे आपरे माथे है। जालोर, सिरोही ने सांचोर तीन जिला रो परिवार आपरो परिवार है। भारतीय जनता पार्टी आपने सिंबल दी, आपने सांसद बणवा रो मौको मळ्यो। मूं धन्यवाद दूं भारतीय जनता पार्टी ने, तीन वळा मने टिकट दीधो और धन्यवाद दूं जनता ने, तीन वळा मने जिताड़्यो। तीन बार मौको मळ्यो, तीन वळा हुआ लोकसभा रे मां जाई और अगर जनता री आवाज वणी और जनता री बात राखवा रो मौको मळ्यो, माही रो विषय वे के जवाई रो विषय वे के आपरे एलिवेटेड रोड रो विषय वे के आपरे हाईवे रो विषय वे, या विषय ने राखवा रो मौको मळ्यो तो मौको देवा वाळी भारतीय जनता पार्टी है और भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता है। मूं लोब जी ने एक बार निवेदन करवा चाहूं, झूठ रो मशीन जेम कांग्रेस री बात करी, झूठ रो मशीन हासोर में भी घणो है। जे मेहरबानी करी ने वो झूठ रो मशीन थी थे बची ने रेजो। और वो झूठ रो मशीन भी केवो है, हवे सेळी सेळी ने मोय आवा री कोशिश करे, केम के वो रे भ्रष्टाचार करो, पण भ्रष्टाचार करतो करतो बेटो फसाई गयो। मड़े चार पट्टा तो खारिज थिया परा ने बे वरे बीजा पट्टा खारिज हुआ, सब पट्टा तो मड़े टोटल नगर पालिका मड़े खारिज हुआ, हुआ में भी हुआ झूठ रा मशीन रा भी पट्टा था। नवा वरे पट्टा मड़े खारिज थवा रे, यूं में होबळो में आयो के बे झूठ रा मशीन आपस में वळगोड़ा परो ने नवा पट्टा वरे को खारिज થઈ ગયા। पेला कीधु तू, लोब जी हाची बात करूं नी, पेला कीधु तू भाई के चोरी થાય तो मोटरसाइकिल मारे घरे थी लई जाजो। मोटरसाइकिल तो कौन सा, हवे तो मनकों रे घर मांथी हुतड़ में जावा आळू छे, मारे घरे लई આવી ने कूके के साहब लारला दरवाजा थी आया अने लई गया तो मोने जवाब कौन दे? घरे धारियो राखो तो, अरे धारिया वाळो तो एक मोटे कुटण उगर ही जेल जावो પડશે, पण उगर ही बड़े नड़ी रही है। और विधानसभा में आपणा एमएलए साहब कहूं के भैंस में खिल्ली नहीं लगती है। ले, कोक तो शर्म राखो, खिल्ली ने छोड़ो, पहला के बात तो करो, चोरी की बात करो मारा भाई। खिल्ली नहीं लगती, खिल्ली रे नहीं यार, कौन लागे वळगे? तो एवा जे झूठ रा मशीन है लोभ जी, इयां थी भी बची ने आपणे रेवो पड़शे। और एक निवेदन करूं ने, आज मैं भारतीय जनता पार्टी रा कार्यकर्ता रे वश में निवेदन करूं, जे भी हाचो री जनता रा कार्य है, वा कार्य ने करावा रे वास्ते भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता पदाधिकारी सक्षम है, काम करावी ने देशे। आज भी जे कार्य हुए, वा कार्य ने करावा रे वास्ते आपरे हाथे मैं बंधावला, मोरा मंडल अध्यक्ष बंधावला है। जब आप थी मोरो निवेदन है कि कोई भी मंडल अध्यक्ष री सिफारिश लईने ओपे आगे कार्रवाई करशो तो संगठन सर्वोपरि रो जे नारो है, वो नारो सर्वश्रेष्ठ रेशे। जे भजनलाल जी कीधो तो कि कार्यकर्ता ही सबसे प्राथमिकता रहेगी, संगठन हमारा है वो संगठन प्राथमिकता रहेगा। अगर संगठन ने कार्यकर्ता ने छोड़ीने ओपे चर्चा करशो तो कोई नी वे। मने कई जणा कहे कि सा नहीं, ओले एम करे, ओले एम करे, कोई नहीं भाई। आज ये वोट आया था, मोदी रे नाम माथे वोट आया था। जब बीजी कोई चर्चा अगर मन में करता होय, बे चार जणा मूं देखी रह्यो हूँ, वो मन में भी फोलाता होय तो फोलावा बंद था, जब मन बात उठा। पण एक चीज कहूं, 5 वर्ष जेणे गद्दारी पार्टी हाथे करी है, जेणे पार्टी रा पेट माथे लात मारी है, जे पार्टी ने मां कहीने लात मारवा रो काम कर्यो है, उओरे हाथे पार्टी, उओरे कांग्रेस जेड़ो ज व्यवहार करशे, उओरे हाथे एवो ज व्यवहार रेशे, आ पार्टी बंधावली है। और अगर पेपर में आज मीडिया रा बंधु भी, मूं उओने भी निवेदन करूं, मने ठा है के छापशे, केम के छापे वगर तो रे नी। और मूं बोलूं न छापे, एवो तो कदी थाय ना, उआरी क्लिप भी बणशे। मूं एक निवेदन करूं, अगर पार्टी ने छोड़ी ने कोई भी चर्चा थई, तो यो कार्यकर्ता रे वास्ते सबों प्रथम में पहला पंक्ति रे माथे देवजी पटेल होमो थोने विद्रोह करवा वाळो। मीडिया वाळा रे वास्ते लाइट दीधी, बहुत बढ़िया, थोने काम आवशे। जे मूं सबों ने निवेदन करूं और खास करीने जे ओला मारा भाई बातां होंभळता होय, वो तो खास निवेदन है। अदो तो थोड़ो खळबळ्या हो, अदो भैया घणो खळबळशो। वो कहने लालच जी है, वो लालच बुरी बला है। वो लालच रे मां जे आदमी पड़्यो है, एक बीजा कूटाशे, एक रे ओटा रो ठेको लेवो है, एक रे ओटा रो ठेको लेवो है, बे हमा हमा आवे बेटो ठेको करे लेवो। और भाजपा रो ईमानदार कार्यकर्ता जे है, उआ रे कोई ठेको नहीं लेवो है, उआ ईमानदार कार्यकर्ता रे कार्यकर्ता रो काम करवा आ गर्व रो विषय है। जे मूं आप सबने कहूं, और मने गर्व है, सांचोर थी मारे पे जरे फोन आयो तो पार्टी मोदी के कऊं परिस्थिति रेशे, मैं कीधो साहब 5 थी 10 हजार री लीड रेशे, भले कोई भी परिस्थिति विधानसभा में होणी है, पण अठा थी जीतशो ने 2 लाख थी लुंबाराम जी जीती और लुंबाराम जी ने सांसद बणाई ने मेलवा री गारंटी या जालोर सिरोही री जनता री है, 100 टका निभावी तो देशे, भले हमें अशोक गहलोत साहब रो बच्चो हुवे या कोई भी हुवे, पण आ भारतीय जनता पार्टी रो कार्यकर्ता है, भारतीय जनता पार्टी रो वोटर है, जे ठगोणो, पण वो ठगोणा रे बाद में थोड़ा दिन में उआ ने ठा पड़्यो के आ ठगोणा अठे तो आ मोटरसाइकिल पासी नहीं मळवा री है। आ तो हाल में कूड़ रो बादल बवंडर था, और वो बवंडर रे कारणे हवे जाइने विद्युत विभाग में गाड़ियां लगाड़ी, विद्युत विभाग रा ठेका लेवा। अरे ठेका कोने तो मळे, ठेको तो जे लोएस्ट वे उआ ने मळे, L1 वाळा ने ज मळशे, भले पंचायत रो ठेको वे, कोई भी ठेको वे, नगर पालिका वे के कठे भी वे, भ्रष्टाचार ने नरेंद्र मोदी री सरकार रे में कोई स्थान नहीं है। मोदी सरकार कीधो के भ्रष्टाचार मुक्त भारत करवो, एवी रीते भ्रष्टाचार मुक्त राजस्थान करवो। आ भजनलाल जी रो नारो, ये नारा ने मैं पूर्णतः सहमत वई ने हाथे रहीने काम करावी ने देशो। और बजट में मोय उगरी झलक भी थोने बताड़ी री। बजट में मोय आपे देखियो वही रोड रे वास्ते बजट में के आपे देखियो वही के आपणे अठे विकास रा जे भी कार्य है वो कार्य रे वास्ते आपणे हाथों रे मोय जिला अस्पताल री घोषणा करवी, ए सारो कार्य अगर करवानो काम कर्यो तो ये भजनलाल जी री सरकार कर्यो। और भजनलाल जी री सरकार रे मोय जे कार्य वो उगरी समीक्षा बैठक भी थई परी, आ मोटी बात है साहब। जे काम कीधो हुआ कामों री समीक्षा बैठक करवी आ मोटी बात है। और कई जणा मने काय में लागे के ट्रांसफर कराओ आपणी। अरे अधिकारी माथे गाज गिरावी ने कऊं फायदो है? हागी अधिकारी काम करशे, न्यूज़ में तो कोण पड़शे? जेणे बदमाशी करी है, वो आपे न्यूज़ में पड़शे, उगारो मोड़ो नेसो थाशे। आपणे काई हरू दिया री जरूरत है? जे कार्यकर्ता बिचारो काम करतो होवे या जे अधिकारी काम करतो होवे, अधिकारी ने काम कराओ। जाति रो कोई भेदभाव नहीं है। अरे एकमात्र है कि काम करवो पड़शे, करवो पड़शे ने करवो पड़शे। भाजपा रो कार्यकर्ता हुआ रो काम तो करवो ज पड़शे। उणा में कोई मीन मेख नहीं है मारा भाई। अने अगर कोई मन जमावे ठाणी ने अधिकारी ने भी पत्रकार बंधुओं रे माध्यम थी भी केवा चाहूं, अधिकारियों वास्ते भी निवेदन है। पहलो हूं के ने सा निवेदन वे, निवेदन है कि भाजपा रो काम तो करवो ज है, हाथे हाथे या भाजपा समर्पित जे जनता है, या जनता रो काम करवो, आ प्राथमिकता देवी है। या में थारे कोई बीजो विषय राखवा री जरूरत नहीं है। आ चीज जरूर मूं केवा चाहूं, क्योंकि हाचोरिया जिला रे माथे जालोर जिलो ने सिरोही जिलो, आ तीन ही सांसद लुंबाराम जी है, मूं माफी चाहूं, सांसद लुंबाराम जी है, पण परिवार मोरो ही भेळो है, तीन बड़ा ये परिवार है लाड। तो छोड़ी ने वो के ने हेठा थी जावा रो कोई मन नहीं है। तो हागी ठोड़ रो ठोड़ हूँ। जे वहां पे सब जणा मळी लुंबाराम जी ने जे जिताड़्या, एवी ज अपेक्षा मूं लुंबाराम जी थी भी राखूं और एवी ज अपेक्षा मूं मारा मंडल अध्यक्षों थी भी राखूं कि मारा मंडल अध्यक्ष ने पदाधिकारी, मारा नगर पालिका रा जे पार्षद है, पंचायत समिति, जिला परिषद रा जे पार्षद है, वो जनता रा जे भी काम है, वो काम लई अने मोरे लुंबाराम जी पाए या जे भी भारतीय जनता पार्टी रा जे पदाधिकारी है, संगठन रा जे पदाधिकारी है, वो रे माध्यम थी आगे काम मिलावे अने काम मिलावे वो काम करवो। कोई रे हाथे भेदभाव राखवा री जरूरत नहीं है। वोटर जे है, वोटर भ्रमित थाय, वो वोटर ने ध्यान देवे, जेम भ्रमित हुए, पण वा वोटर रो काम करावी ने देवो। और आपणो है स्वार्थ जे वे, वो स्वार्थ ने साइड मेली और आप एक ज काम करो कि आपणी भारतीय जनता पार्टी रो वोटर है, या वोटर रो काम करवो है, करवो है ने करवो है। आ ज निवेदन आपने करवा चाहूं। आप सबे लुंबाराम जी रे वास्ते जे पधार्या, या रे वास्ते तहे दिल थी मूं आपने धन्यवाद दूं। और आगे भी आप एवी ज रीते जे चुनाव आवसे, वो चुनाव रे मोय पंचायती राज वे के नगर पालिका वे, वो चुनाव रे मोय सब जणा एकजुट हुई और अठे भारतीय जनता पार्टी रो परचम फैलावां, भारतीय जनता पार्टी रो परचम फैलाई ने काम करावां। मन में बीजो कोई भी द्वेष भाव वे, वो एक साइड में मेली देवारो, एक साइड में मेली ने आपणे केने निरंतर प्रगति रा पथ माथे हलतो जावारो। नरेंद्र मोदी जी जिनके कि पूरा भारत रे मोय जितना भी लोग है, सब मारा भारतीय, मारा भाई बहन है, एवी ज रीते या जालोर, सिरोही ने सांचोर रे मोय जितना भी लोग है, सब आपणा है। वो ने आपणे केवी रीते श्रवण सिंह जी मने फरमाया, कांग्रेस री चर्चा करी, पहला घणा कांग्रेस में था, पण हवे भाजपा में घणा है। आज नारायण सिंह जी कीधो 18.5 टका कांग्रेस में, एवी ज रीते जे बीजा आपणे भाजपा रा है, जे भाजपा रो कुनबो वध्यो है, या कुनबा ने और आपे आगे बढ़ावां, ओ ज आपरी आशा ने अपेक्षा, आपे मान सम्मान दीधो, या रे वास्ते खूब खूब धन्यवाद।